संगवारी मन ला डिलीवरी डेट बताबो करके बोले रहे हन, हाँ। है ना? हाँ। तो संगवारी हो, ये फाइनली ये तीन ठो सोनोग्राफी के रिपोर्ट है, हाँ। एमा हेबे। तो चल बताबो। ओके। जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन ला, आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन मा। त संगवारी हो, सबसे पहली तो मोर बड़े मन ला प्रणाम है और छोटे भाई बहनी मन ला बहुत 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 सारा प्यार। अउ त संगवारी हो, अभी दिवाली त्योहार आवत है तो सबके घर में अभी काम बुता मन सब एकदम स्टार्टिंग का भी नवरात्रि के बाद से ही एकदम ज़्यादा स्टार्ट हो गए होही सबके घर में लिपई पुतई बड़ अकन काम होत होही, बहुत बिजी भी हो आप मन ह, है ना? हमू मन बिजी हन, काली जो तो बहुत ज़्यादा बिजी रहे हन, पर आज भी बहुत बिजी हूँ, मतलब होने वाला हूँ, अभी होए नहीं हूँ, है ना? तो चलो फिर आज के हम व्लॉगिंग के स्टार्ट करथन। चलो चलथन अंदर। ए पति देव, तोर ओल बंद कर तो, कॉपीराइट आ जी भैया, बंद कर, बंद कर ना। नहीं, कॉपीराइट ही, बंद कर। मोला कॉपीराइट क्लेम दे दी तो फिर बता ना फिर। हाँ ना। डॉलर नहीं मिली कैसे? हाँ, त संगवारी हो, ए हाँ, अभी संगवारी हो, देखो दिवाली में भी गाना सुनना नहीं देवा, अभी गौरा गौरी के मस्त सुनत हो, तबे लगी दिवाली जैसे। गाड़ी से लगी। दिवाली जैसे लगी। तो गौरा गौरी के गाना सुने थे संगवारी, कौन कौन ला गौरा गौरी गाना पसंद है बताहू। मोला। मोला भी बहुत ज्यादा पसंद है। और चलथे तब लगथे कि वाकई में दिवाली त्योहार आवत है कि के। गाँव पहुंच जाओ, दसन लगथे मोला तो। मोला अपन दादी गाँव के याद आथे, यहू ला अपन ससुराल के याद आथे, करके एक ठन तो गाँव है, एक ठन तो गाँव है बे, और कुछ गाँव तो नहीं है, मतलब हावे गाँव मन हा, पर एकदम गाँव जैसे लगे वाला ना, एड़ा तो वही है। संगवारी हो, सुआ नाचे बर तको नहीं आए। जैसन हाँ। आप मन ला दिखाता हूँ कि सुआ नाचे बर नहीं आत भाई, ले ना लइका मन पूरा नंदा डली सब तो अब तो। अच्छा, आही भी ना, मतलब एकदम कोनो काल के एकदम छोटे छोटे मन आथे जो एकदम हाथ पिरात हे। कुछ चीज वरना ओमन गावे नहीं गाना, मजा नहीं आए। ऐसने लिपस्टिक कौन लगाथे? पूरा आधा खा रहे। कसम से खवा गे रे, कसम से, कसम से, देख। इतने जूम करके मत देखा। नहीं खवा है। खवा गे है। तो संगवारी हो, उहें ना हमर बड़े गाँव, मतलब कि दादी गाँव होथे ना, उहाँ गौरा गौरी निकलथे, अउ का गोवर्धन पूजा के दिन गैया वैया भी ये करथे, उहाँ अच्छा मजा आथे। अउ लक्ष्मी माता ला भी, लक्ष्मी माता भी रखथे उहाँ। हाँ, अउ ओ का मेला भी भराथे, कौन से दिन हरे ओला? मातर। मातर, मातर के दिन ना मेला भराथे। हाँ। अउ कौन से गाँव? बोड़े गाँव, बोड़े गाँव हरे संगवारी हो एकर दादी गाँव। अउ मोर ससुराल, मोर ससुराल। ससुराल। दुरुग बोड़े गाँव पड़थे। तो ए साल तो हमन नहीं जा पावत हन, अगले साल हमन गे, अगले साल गे रहे ना? हाँ, हर एक साल जाथन संगवारी हो, लेकिन ए साल जानत हो काबर नहीं जावत हन, अपन समझ गे हो। जा रहे थे, अब अगले साल जाबो। उहाँ हम जाबे ने संगवारी तो तिहार माने कस लगथे, अउ इहाँ एदे कुछु नहीं होय, का होथे? रात को प्रोग्राम होथे। हमें नाचा देखे गे रहे। नाचा देखे बर भी जाथन। 3 बजे रात में हमन उठ के ठंडक दिन में हमन नाचा देखे तको गे रहे हन। खूब मजा आथे संगवारी हो, फुल मेला वेला में एकदम मस्त झूला वूला झूलना, एक बार खाना पीना। सुबह के 11 बजे निकले रहथे मेला घूमे बर। रात को आथन। रात में आथे। फुल मजा आथे। पता नहीं उतना बड़ गाँव के के राउंड मारथे, घूमथे हती। एक सारा अकन झटाक में आ जाथे, पर एमन घूमते रहथे। एक झन सारा सन घूमथे, अउ जो मोर भाई है ना, ये वाले, सगे वाले, सगे सारा अकन झटा जाथे, तो वो चले जाथे, अउ वो वाले हेबे ना, सारा के ना, चाचा है। हाँ। तेन हा घूमते रहिथे। काहे ना, ओकर दोस्त हेबे बहुत झन, त फेर वो घूमत रहिथे। अउ ये मेला मड़ई ज्यादा पसंद नहीं करे। तेकरे कारण। मतलब मेला मड़ई, भीड़ भाड़, वो मतलब ओला थोड़ा तो संगवारी हो, ए साल बहुत ज्यादा मिस करूँ मातर त्योहार ला, वो का बोलथे, गौरा गौरी जो भी जितना भी हेबे ना सब, का बताऊँ। यहाँ भी जाथे, यहाँ भी मतलब इसे जाथा पापा ला खाना देबर, मैं जावत हूँ। चल निकल। नहीं, कपड़ा धोना होगा। नहीं, पापा को पूछे खाना। तो अभी कपड़ा धोबे? मैं कपड़ा नहीं धोऊँ मैं यहाँ। चल जा तो पहले खाना पानी खिला दे। मतलब पानी पिला दे, खाना पीना खिला दे बोला था यार। सीधा पानी पिया दे तो ना यार, खाना पीना खिला दे। एक बार आराम से काम जितना पानी पीना है, उतना पानी पिया दूँ। संगवारी, मोला व्लॉग ढंग से बोले नहीं आय, एडजस्ट कर ले करो, थोड़ा बहुत चिपक जाथे मोर जुबान में, सही बतात हूँ एकदम रिया रिया। वैसे भग, भग बोलता तो एकदम भगथे, मोर बात ले एकदम मानथे, सच में बतात हूँ। हाँ, नेता हरस ना। देखे जा बोला था, जात हस। नहीं, जा, जा। जाबेच। पापा, खाना। तो पापा खाना बाद में खाऊं बोला थे, मैं जात हूँ मशीन को। जाना था। ये दादा रे, इतना सारा कपड़ा। रोज नहीं धोस, ते कन इतना सारा इकट्ठा हो जाथे। रोज नहीं धोत हो नहीं। अभी एडिटिंग करत रहे हूँ, एडिटिंग के चक्कर में बहुत टाइम हो जाए। मशीन में धोबे सबो ला? हाथ में धो भैया, मैं। हाथ में धोबे? मशीन में धो दे ना त। मशीन में धो दे। मशीन में डाल? मशीन में धो दे। ये जो कपड़ा जो मशीन में धोए के लायक है ना, तेला मशीन में डाल दे, अउ बाकी हाथ में धोए के लायक है, तेला हाथ में धो दे। हाँ यार, वइसने कर देते हैं। है नहीं? वो दोनों काम मन त मशीन है त सहूलियत है, तेन ह ते काबर हाथ में अतना कष्ट देबे? ओ, एक नंबर बता, मोर दिमाग काबर नहीं पूरी। हुक वाली चीज ला बस मत डालबे भाई। फिर फंसा देथे पूरा मशीन। रहन तो नहीं है का, जो जींस ला बनाओ पहिन ले। काला? एक ठो जींस निकाले हस तेला। नहीं पहनो ओला, ओला तेहा धोबे ओला। वो नहीं धोना का? नहीं, मत धोबे, हाथ में धोबे। अच्छा, नवा कपड़ा पका दा। नहीं, मत धोबे बोलत हस। खराब कर दिस ता बता तो कपड़ा मोर। मोर कपड़ा खराब कर दिस ता। बड़ा। का बड़ा? खाबे बड़ा? हाँ। हाँ, कैसे नहीं बोलबे अब खाऊं करके। बड़ा। खा सकते हो इसको। देखो संगवारी हो, ये मोर दहेज के मशीन हरे। चल ठीक है, तो काम में लगे रह, मैं जात हूँ ना, बाय। काम में नहीं ना जी, धो देना। वाह, कैसे करथे जावत हन त। मैं तो धर बोला था सब। ये देख, मैं तान तान के उठाऊं बोलते हैं, पर मैं तान के नहीं उठाना चाहिए बोलते हैं। हाँ, चल उठा तो रे, मैं देखूं कितना पावर है। अरे बाप रे, ये जबरदस्त। करना चाहिए बेटा, अभी ये समय तो बिल्कुल करना चाहिए। कौन बोलथे नहीं करना चाहिए वो? डॉक्टर बोलथे। डॉक्टर बोलथे जितना हो सके उतना आराम करो। जितना हो सके उतना काम करो बोलथे ना। जितना हो सके ना वो, ये पाइप ला तोड़ डरे हस तेहा। मैं नहीं तोड़े, ते तोड़े हस। मैं नहीं तोड़े हूँ, तो इच्छे तक। तो देखो संगवारी हो, ऐसी उठा उठा के डालना चाहिए, एक्सरसाइज होथे। बेटा पूरा पावर लगथे। तभी तो एक्सरसाइज होही ना पावर में ही। इतना सा निरमा तो दहेज में है निरमा। हाँ। ले धो देता, अतकी के निरमा सबो कपड़ा धो के दिखा। ले, ले, धो दे मोटी, धो। और तो बटन में चालू कर। और कुछ? कर न तन बतावा। ये कैसे जरे जरे सुगंध है? लाइट तको चालू हो गई, देख ना। मैं गैस लाइट बंद करे हूँ। का पता? देख तू। और कुछ काम? नहीं, सेम जले जले बस साथ ना चाहिए। नहीं, नहीं, अब बता कुछ और कुछ होई था। मैं मजाक नहीं कर रहा हूँ, देख ना, देख ना, सही में। बंद है यार। बंद है? ता। तो का कर रहा है? संगवारी हो, फाइनली आ गया हूँ दुकान से और अभी बजत हे, कितना बजत हे मम्मी? 1:35 होने वाला है। तो अभी 1:35 को हमन ह अभी बैठे हन, हमन ह खाना खाए बर। तो ये देखो, एला पंखा के ज्यादा जरूरत रहिथे करके एला पंखा चालू करत हे अपन लिए। ज्यादा लगत हे। ठंडक दिन चालू हो गया तब होले। तो संगवारी हो, खाना में हेबे देखो पालक के सब्जी और दाल। कैसे? और ये अपन ये रोटी, रोटी खावत हे। रोटी खावत हे। चावल का नहीं खाथस? रोटी घलो खा ले, चावल भी खा ले, कुछ खा ले। कभी कभी ऐसे करथे संगवारी हो, कभी मतलब रोटी खाए के मन हे तो रोटी खाथे, है ना? हो, अभी हो चुके हे शाम कुन के समय और खाना पीना बनात हन संगवारी हो, है ना? एकदम अपन चावल ह बनत हे, एती सब्जी ह बनत नहीं है भैया, बनावत हन तब बनत हे, है ना? लाल भाजी बनत हे संगवारी हो, मम्मी और पापा के फेवरेट सब्जी हरे लाल भाजी ह। आज का सब्जी बने हे? लाल भाजी। लाल भाजी? क्या बात है, लाल भाजी बना है। दाल? गरम पानी मम्मी के लिए। गरम पानी। पता है, हमर संगवारी मन के एक ठो कमेंट आज बहुत ज्यादा। चल बता, का कमेंट हरे? कमेंट नहीं पता। नहीं पता? चल, मैं बता दूँ। संगवारी हो, हमर कमेंट बॉक्स में एक हफ्ता से हो गए, एक ठो कमेंट सबसे ज्यादा हाईलाइट है, सबसे ज्यादा आवत है, सबसे ज्यादा, है ना? कौन बता? यह पढ़थे, लेकिन एला ज्यादा टाइम नहीं रहे, मैं ही पढ़ के रिप्लाई करता हूँ। अभी मैं ही अकेला हो गया हूँ, ये तो मोर जोड़ीदार अभी थोड़ा बिजी हो गए हैं। तो मैं सबसे ज्यादा कमेंट देखे हूँ कि दीदी, तो डिलीवरी डेट कब है? ये सबसे ज्यादा कमेंट आथे। अच्छा। तो मैं सोचत हूँ, काबर न संगवारी मन ला आज बता ही देथन कि कब है करके। बिल्कुल। तो एक्चुअली में जो सोनोग्राफी में आ रहिस ना संगवारी हो, वही है, वही बताबो। लेकिन कब आ रहिस हे, मतलब तो आप मन ला पता नहीं है, सिर्फ आप मन ला पता है कि सोनोग्राफी हो चुके हैं, है ना? कई करा चुके हैं, एक बार नहीं, तीन बार हो चुके हैं भैया। तीन चार बार हो गए। तो तीन चार, चार बार कहाँ हुए? तीन ही बार तो हुए। तीन, हाँ, तीन बार। तीन बार हुए संगवारी हो। और तीनों के आप मन ला डेट बता देबो, बस आप मन वीडियो में बने रहो, है ना। तो आप मन ला आज पता लग जाही कि डिलीवरी डेट कब है। आप मन कितना ज्यादा क्वेश्चन आते साहब, हर एक संगवारी मन ला जाने के बहुत इच्छा है कि डिलीवरी डेट कब है, डिलीवरी डेट कब है करके। तो आज जो वीडियो में बने रहो संगवारी हो, मोला ना। तो चलो, तो पहले खाना वाना खा लेथन, एक बाद आप मन ला बताओ बढ़िया फुर्सत में, ठीक है। तो अभी बजत हे रात के 11 और फाइनली खाना पीना खा के, हाँ, मतलब 11:05 हो गए हैं। और फाइनली खाना पीना खा के हम रेडी हन और आप मन के क्वेश्चन के आंसर के जवाब दे बर। संगवारी, तो संगवारी हो, बहुत समय खा डाले हे, टीवी देखत रहिस हे। हाँ। तो ये हरे तीन ठो रिपोर्ट। सोनोग्राफिक के रिपोर्ट, जो कि हमन तीन बार कराए हन। तो चल बता, फर्स्ट सोनोग्राफिक के फर्स्ट के ह दे रहिस हे, 3 नवंबर के दे रहिस हे। 3 नवंबर। तो संगवारी हो, ये फर्स्ट सोनोग्राफी की रिपोर्ट है, जो 3 नवंबर में डेट रहिस हे, है ना? और दूसरा 11 नवंबर। दूसरा 11 नवंबर। और तीसरा? तीसरा 29। 29 तारीख को, मतलब 29 अक्टूबर, है ना? तो संगवारी हो, तीनों अलग अलग डेट है। अब आप मतलब जो डेट मानना है मान लो, है ना? अब का बोल सकते हैं, सब में अलग अलग डेट है, मतलब एक्चुअली हमन खुद ये डेट नहीं पता है, काहे कि तीनों बार करा हन तो तीनों बार अलग अलग आहे। अब तीनों डेट ला आप मतलब सुन के जो डेट मानना है वो मन मान लो, है ना? अब अउ आप मन भी अपन जो हो गए हो, मन एक्सपेरिमेंट हो गए होते, मन आप मन बताओ कि कौन सा वाले ह सही होथे करके। अब आप मन ला कमेंट करके बताना है कि कौन सा सही हो सकते हैं, कैसे? काहे कि हमर तो फर्स्ट बेबी है ना, तो हमन ला तो पता ही नहीं है। हाँ, हमन में जो लिखाय रही भाई, तेने ल तो मानबो, काबर कि तीनों के आप मन जान गए हो, है ना? ऐसे, मतलब कि एकर कोई यही नहीं रहे संगवारी। मोर ख्याल से ना, जब भी ये सोनोग्राफी कराबे ना, तब भी अलग अलग डेट आथे, ऐसे लगथे मोला। हाँ। और ऐसे कोई एक्चुअली डेट नहीं, जब भगवान के मर्जी रहिथे ना, तभे आथे। ये डेट हर तो सिर्फ ऐसने लिखाय, राइटिंग के हरे संगवारी हो। एक्चुअली में डेट हर सही नहीं रहा है, कभी हफ्ता आगे भी चल जाथे, हफ्ता पीछे भी हो जाथे। तो आप मन ला तो पता लग गे होही। हरे कि ओला कब भेजना है, तो आप मन ला पता लग गे होही कि कौन से डेट में, हमन तो तीनों के ही बता देन आप मन ला। अब आप मन ला कमेंट करके बताना है कि एक्चुअली में कौन से डेट ला मानना चाहिए, है ना? आज के वीडियो बस अतने दूर तक रहिस हे। वीडियो पसंद आ गे होही त लाइक, शेयर, कमेंट और चैनल ला सब्सक्राइब जरूर कर लूहू। हाँ, तो संगवारी हो, फिर से मिलबो हमर एक नया व्लॉग के साथ में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, शुभ रात्रि, गुड नाइट, बाय बाय।